A56. सर्वस्पुरा आमच्या मोगल रचणारा, काकुळदारा आमच्या मोगल पोसणारा, नीतीदारा आमच्या वडबून सुंदरा, बलिदान मानून घे देण्यात तारा, उतर तुझे ऐकून कमी आयल्या, जिनेताचे बांधून कामी जमल्या, प्रेरे जाऊन तुझे दाव शिक्षागत मेकले जाऊ, मागतां तुझे बेसाव, प्रेरे जाऊन तुझे दाव शिक्षागत मेकले जाऊ, मागतां तुझे बेसाव. या मिसाची तर सवाई बरी आसात. आपल्या जल्म दिसाच्या संदर्भार अर्गामिसितात क्लिंटन टेल्लिस हॉस्पेट, अर्गामिसितात नील प्रकाश लोबो, अर्गामिसितात रायन वेगस कुळूरू, अर्गामिसितात जस्सी नेल्ली डिसोजा, सीआर पौलोसच्या आत्म्याक मिसितात प्रदीप. तसेच आमची स तेसावा आम्ही संयसम करत असताना कालच्या दिसा जशुआ पेरेरा त्याला एका ल्हानशा भुरग्याक फादर मुल्लर्स ICU क्रिटिकल कंडिशनर आसा. ताच्या खातीर ताच्या बऱ्या भलायके खातीर सोमीचे ताका आपणून गुण करीन म्हणे ह्या वेळार आमी मागया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. आमच्या सुमिया जेजू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचे एकवट तुमचे सवे असो. तुमचे सवे असो. मोगाळ भाऊ बहिणीनो, एकूटाम जावन जेजू ख्रिस्ताचे बलिदान भेटोवंक आमी सर्व हांगासर जमल्या वाजता हरी एकलो म्हजी भाव आणि म्हजी बहीण म्हूण वळखून मोग करूंक आदार दिवंक बोगसूंक सदांच आमी तयार आसूंक जाय. सबार पोटी ह्या प्रमाणे जियेनातलेल्या खातीर, हेरांक दुखयलेल्या खातीर, हेरांक बुक्षिनातलेल्या खातीर आमी दूख पावया आणि ह्या पवित्र रितींत फोव ते बरी वांटो घेवच्या खातीर पातकां आमची वळखून घेवया. सांगता आमी म्हणया, हांव पातकी सर्वदाक आनी तुमकां भाव भयणीनो उजगण्या हांव सांगता, मनाची दोजाड सारून वायट सोडून हांवें जायती पातकां केल्यान, हुमचो अपराध हुमचो व्हड अपराध ह्या सगळ्यो सदांच वावरी सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या परस्परां विनंती मागता. सर पदवेदा देव आमची काकुळट कर आणि आमची पातका बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. आमेन. सौम्य काकुळट, सौम्य काकुळट, Krista kakulka, Krista kakulka, Soumya kakulka, Soumya kakulka. प्रार्थूया. सर पदवेदार आणि ससनाच्या देवा, तू अगणित मोवाळायेचो बाप, तुजे लागीं मागतेल्यांक तांकां फावो जाल्ले परस चड आनी तांणी आशिल्ले प्रास चड तूं दिताय. तुजे काकुळटीन सर आमची पातकां बगूस आनी जे आमी मागोंक फुडें सराना ते तूं तुज्या उदारपणान आमकां फावो कर. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सवे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. सा पावलोन गलातकारांक बरयल्या पत्रांतले वचप.
भावा भयणीनो, 14 वर्सां उपरांत बार्नबासा घेवन परत्यान हांव जेरुसलेमाक गेलो. तिता की हांव म्हजे सांगाता व्हरून गेलो. पूण हांव थंय गेलो जाल्यार म्हाका लाभलेल्या दैवीक प्रेरणाक पाळो दिवन उपरांत हेर जातींच्या लोकां मदें हांव परगट करतलो ते सुवार्ता हांवें कास्केन तांच्या मुखेल्या हुजीर घाली. कित्याक म्हळ्यार ते दळपर्यान हांवें धांवली वा धांवतलो ते धांव व्यर्थ जायत म्हूण म्हाका भंय आसले. जशे सुनात केल्यांक सुवार्ता परगट करची ताकीद पेद्रोक मेळ्ळ्या तशे सुनात करिनासलेल्यांक सुवार्ता परगट करची ताकीद म्हाका मेळ्ळ्या म्हूण ते सकट ओपले. कित्याक सुनात केल्ल्यांचो धर्मदूत जावच्याक जाणें पेद्रोक नेमला ताणेंच हेर जातींच्या लोकांचो धर्मदूत जावंक म्हाकाय नेमला. तवळ सभेचे कांबे कशे आसलेल्या जाकोबान, केफासान आनी जुआवन देवातावन म्हाका मेळिल्ले हे विशेषतेणे वळखून म्हाका आनी बार्नबासाक आपले सहवावराडी म्हूण पासारले. आनी हे सम्मतेचो गुर्त कसो आमी एकामेकाचे हात धरले. हांवें आनी बार्नबासान हेर जातींच्या मदें आनी तांणी सुनात केल्ल्या मदें वेचे म्हूण निर्धार केलो. तांचे मदल्या दुर्बळ्यांचो आमी उगडास विसरचो न्हय म्हूण एक मात्र तांणी आमकां सांगले. तेंच करूंक हांवें जायते आतुराय दाखयत आयलो. पूण केफास अंतियोकाक आयलेल्या वेळार हांव ताका मुखामुखी आड रावलो, कित्याक तो सारके न्हय आसलेले करतलो. जाकोबान धाडलेले थोडे जण येवचे आदी हेर जातींच्या भावा सांगता तो जेवतलो. पूण ते जण येतच सुनात जाय म्हूण बळ करतल्यांच्या भियान हेर जातींच्या तावन तो पयस पयस गेलो आनी मेकळो रावलो. उरिल्ल्या सुदैवांनी ताचे सांगाता मेळून कापाटीपण आदारले की बार्नबासय तांच्या कापाटीपणाक बोल्लो. पूण सुवार्तेच्या 7 प्रकार ते शिदास चलनात म्हूण म्हाका दिसतच सगळ्या हुजीर केफासाक हांवें म्हळें, जर जल्मान सुदैव जावन तूं सुदैवा बरी न्हय बागार हेर जातींच्या बरी जियेताय जाल्यार तुवें हेर जातींच्या की सुदैवा बरी जियोंक बळ करचे कशे. देवाचे उतर हे. जीव उडकार. श्लोक सगळ्या संसारार वचून सुवार्ता परगट करा. सगळ्या संसारार वचून सुवार्ता परगट करा. सरस्वराक वाकाना सर लोकांनो ताका नावाडा सर जनांगानो. श्लोक सगळ्या संसारार वचून सुवार्ता परगट करा. बळवंत ताजो मोग आमचे ते सस्नाक विश्वासी आमचो देव. श्लोक सगळ्या संसारार वचून सुवार्ता परगट करा. उद्गार Alleluia, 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 Alleluia. तुमका मेळला तो आत्मो तुमका देवाची भुरगी करता आणि देवाक अब्बा म्हणजे बापा म्हणून तुम्ही उलो मारिशे करता. Alleluia, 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 Alleluia. सर्वेस्फोर तुमचे सोवे आसो. तुमचे सवे आसो. लोका प्रमाणे जेसू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सुम्या. एक पावटी जेजू एका सुवातेर मागणे करून आसुल्लो. मागणे जाताच शिसा मदल्या एकल्यान ताचे लागीं म्हळें, सुम्या जुआवन आपल्या शिसांक शिकयल्ले बरी तूं आमकांय मागणे करूंक शिकय. तो वळू तो तांकां सांगी लागलो, तुमी मागणे करतना अशें म्हणा, बापा तुझे नांव पवित्र जावं, तुझे राज्य येवं, आमचो दिसभरतो ग्रास हर एक दीस आमकां दी. जशें आमचेर चुकल्ल्या
अरे एकल्याक आमी बक्षिताव तशें आमची पातकां बक्षी आमकां ताळ्ळेंत व्हरी नाका. देवाचे उतर हे वाकणे तुका क्रिस्त क्रिस्तय मोगाळ भवनो आणि भयण्यानो, आयच्या स्वार्थेंत समी आमकां मागणी करूंक शिकयता म्हणलो उलो आमकां दिता. सवाल हे आपल्या शिसांक मागणे करूंक कळीत नातलेंगी वा जेजून शिकोवच्या पयले ताणें मागणी करूंक नांगी वा जेजून शिकयल्ले वरवीं आमकां चड मागण्यांत अभिरुची वा मागण्यांत चड आनी चड देवाक लागीं सरूंक सकता म्हणल्या चिंतपांत तांणी जेजू कडेन विचारलेंगी. वा आणखी सांगचें तर जाल्यार जेजू त्या सुवातेर मागणे करन आसतना जेजू त्या सुवातेर मागणे करन आसतना ते येवन जेजूक पळयतात आनी ते मागणे तांकां शिकोवंक आशा वा उर्बा भोगली. ही सकड सवालां आमच्या मोतीक येवंक पुरो. मोगाळ भवनो आनी भयण्यानो, जेजू थंयसर मागणे करत आसलो आनी जेजूचे मागणे जावन त्या सुवातेंतून सुरच्या पयले शिसांनी येवन विचारी लागले आमकांय मागणे करूंक शिकय. आनी जेजू त्या सुवातेर बसून आसलो आनी मागणे करनासलो ते तांणी पळयलें आनी तांकां भोगलें की आमी कित्याक अशें मागणे करूंक नजो, कित्याक तांकांय ती एक आशा वा उर्बा तांचे थंय तांचे थंय आरंभ जाली. आनी हें पळयल्लें तांणी जेजू कडेन विचारूंक ती फुडें सरले, कित्याक तांकांय अशेंच मागणे म्हणूंक जेजू प्रेरण जालो वा जेजू एक एग्जाम्पल तांकां जालो. आनी अशेंच मागणे आमी करीत जाय म्हणलें चिंताप तांच्या मोतींत आयलें. आमी उतरान हेरांक सांगता थोड्या मापान परिणाम हाडटा. जर तर कार्यान आमी करता तर जाल्यार भोव वर्त्या मापान हेरांतय परिणाम हाडूंक शकता. तशें आसतना ते मागणी शिकोवंक जेजू फुडें सरता आनी थंयसर तो मागणे आपल्या शिसांक शिकयता. पयल्या सुवातेर आपले शिस हॅज टेकन इनिशिएटीव जेजू कडेन वचून विचारूंक. आमी जर जाल्यार चलत्या जिवितांत मागणे करूंक शिकया म्हणून पाद्र्या पाड्यान वचून विचारता एक सवाल मतीन दवरा. पूण शिसांनी जेजू सांगता आसले ते शिस आपोस्तल तांणी वचून विचारूंक लागले जेजू कडेन मागणे करूंक आमकां शिकय म्हणून. आनी तांणी ते पयले मॅट इनिशिएटीव काण घेवन जेजूक लागीं सरतात. आनी दुसरें जावन आसा मागणे एक पर्सनल जावंक पावलें. मात्र न्ही ह्या मागण्या वरवीं तांच्या जिवितांत संतोष हाडटा, समाधान हाडटा, आत्म्याचें पोशण जातलें. मात्र न्ही आसतना तीच आशा आनी उर्बा तांचे थंय चडत गेली. त्या देखून ह्या मागण्यांत कितें आसा म्हणलें समजोवचें चिंतप तांचे थंय आसलें. त्या देखून ते पयल्या सुवातेर जेजू कडच्यान वचूंक मागणे करूंक आमकां शिकय म्हणून सांगता. आनी जेजूचे मागणे प्रेरण जालें, कित्याक त्या सुवातेर वचून जेजू बसून मागणे करता आसतना कोणी आमच्या पैकी
एका सुवातेर वचून वरे विंगड सुवातेर वचून बसून आमी मागणे करतना हेरांक प्रेरण जाता गे वा आनी एक रितीन आमकांय मागया म्हणून जाता गे ते देखून जेजू लागीं तांणी वचून रिक्वेस्ट केलें आमकांय मागणे करूंक शिकय आनी केदाळा आमी मागणे करूंक बसता आसतना जेजू मागणे करचो उगडास आमचे थंय येता गे जर तर येता तर जाल्यार आमी मागणे करूंक शकतावो आनी जेजून शिकयल्ले मागणे आमकां कळीत आसा आनी त्या प्रमाणे आमी करूंक शकतावो आनी जेजू जावन आसा हांगा सर आपल्या शिसांक प्रेरण तो तांकां मोटिवेट करता आनी त्या मागणे तांकां करूंक तो शिकयता आतां ह्या मागणे आमचे बापा मागणे आमच्या दिसभरत्या जिवितांत अरे एक दीस कितेंय कार्य जावं दी कितेंय बरेंपण जावं दी खंयसर आमी पावल्यार रे एक आमचे बापा मागणे समयान शिकयल्लें आमी म्हणटावो कितें ह्या मागण्यांत आसा पयल्या सुवातेर बापाची वळख जेजू आपल्या शिसांक आपल्या आपोस्तलांक तो कर्ण दिता बाप म्हळ्यार कोण म्हणून हांगासर तो कळीत करता दुसरें ताची खुशी जाणा जावंक जेजू आपल्या शिसांक आपण दिता बापाची खुशी आमची जावंक जायचे म्हणून आपण दिसा आनी तिसरें जावन आमच्या दिसभरत्या जिवितांत आमकां जायसो ग्रास एक दीस पावस जावं दी म्हणून मागणे करूंक उलो दिता आनी चवथें जावन आमी एकली आमचे सुकल्ल्यांक वा आमी सुकोवन पडटा आसतना वा हेरांनी सुकोवन पडटा आसतना आमकां बोगसूंक उलो दिता आनी पांचवें आमची पातकां बोगूस करूंक आमी जेजू कडेन रिक्वेस्ट करता विनंती करता आनी तशेंच ताळ्ळेंत पडनातले बरें आमकां सांबाळूंक वायटा विघ्नांत तावन आमकां निवरावंक हे मागणे आमकां शिकयता तशें आसतना मोगाळ भावनो आनी भयणीनो आमच्या चलती जिवितांत हे मागणे करतना असो गुंडायचो अर्थ आमी समजून घेतला गे वा एक शुल्लक कारण सकटाय बसल्यान सकटाय मागणे करया म्हणल्यार एका कारणाक येवन सांगता मेळटा गे वा आमी जे कितें मागता तें समजून घेता गे जे कितें आमी मागता आमच्या काळजाक आमच्या मतीक आमी व्हरता गे ते देखून मोगाळ भावनो आनी भयणीनो मागणे जावन आसा देवा आनी मनशा मदें एक संबंध रुता करता देवा आनी मनशा मदें हो संबंध निरंतरी आसत तर जाल्यार आमची चिंताप मागण्या तें बरेंपण जायचें आमचे चिंताप जे कितें आमी उसारता ती उतरां आमी समजून आमच्या मतीक तशेंच आमी ती उतरां उसारली आमी मानवून घेवंक जाय ते दाळा मात्र अर्थाभरीत मागणे जावंक साध्य जाता जेजू गेलो वरे विंगड सुवातेर बसलो कित्याक मागणे म्हणजे जेजू आनी आपल्या बापा थंय संबंध जोडूंक आमी तसो संबंध एक दिसा पवित्र युकरिस्ताच्या मिसाच्या बलिदाना मुखांतर सुमयान शिकयल्ल्या मागण्यांत आमी संबंध जोडतावो आनी चलते जिवितांत तेरसा वेळार आनी अशें हेर खंयचेय कार्य आनी खंयचेय वेळार आमी मागणे करता आसतना सुमयान शिकयल्ले मागणे आमी म्हणटावो खरो अर्थ समजून खरेपणी मागणे म्हळ्यार आमच्या जिवितांत ते फळादीक जातले आनी देव आमकां आशिर्वादांनी भरतलो ताच्या बेसावांनी आमकां भरतलो तीच कृपा आपल्या शिसांनी सांगले बरी समया आमकां मागणे करूंक शिकय म्हणून आमी जेजू कडेन मागया तसो देव आमकां प्रेरण तसो जेजू क्रिस्त आमकां इनिशिएटीव करतलो कशें आमी मागणे करूंक जाय म्हण तीच कृपा आमी मिसाच्या बलिदाना वेळार आमी एकली मागून घेवया आमेन C2 Altara lagi semya Kale ko
kavita sweekar mon pararta dan amche open beta at mo amso pita jiwa samarpita Jin bertukar sita. माझ्या भाऊ बहिणीनो, माझ्या आणि तुमचे बलिदान सत्पदवेदार देवा बापाक म्हणतात असले जामन मागात हे तुमच्या हातांचे बलिदान आपल्या मनाकने महिमेक आमच्या नेके पवित्रतेच्या गावात सर्वस्व सर्वेस्परा तुवे स्थापन आमका बेठोंक फरमायलेले ते बलिदान आमच्या हातांतले मानून घे. तुझे सेवेक ही सोडवणीची पवित्र रीत संभ्रमून आमचो कायदो आम्ही पाळत असताना तेचे वरवी आमकां तू अधिक अधिक पवित्र कर. हे आम्ही मागता तुझ्या पुता जेजूचे नावी. सर्वेस्प तुमचे सोवे आसो, तुमचे सोवे आसो, आमची काळजा उबारूया. आम्ही ते सर्वेस्परात उभारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासूया. वर्षामी करू फावो. सर्वेस्परा पवित्र बाप्पा, सर्पद्वेदार आणि ससनाच्या देवा, सर्व काळी आणि सर्वांत आम्ही तुका दिन वासूंक फावो हो कायदो नीतीचो आणि आमच्या फायद्याचो. तुझ्या मोगाच्या पतावर मी मनशाकुळ तुवे रचले, ताचे स्वरवी नव्यान आमकां तुझ्या स्वर्ग्यांची केली. या खातीर सगळी रचना आनंदान करता तुझी सेवा. प्रितमेचेर तुका वाकणता तारान मेळलेली तुझी पडजा. सर्गार एका काळजान तुका दिन वाजता, तुझ्या स्वांता भक्तांची सभा. देखून सगळ्या देवदूता सांगाती संतोषान आम्ही तुझी निरंतरी स्तुती गायता. Darbaraso सर्वेस्पोर्तो सर्गाने संसार भरला तुझ्या वैभवा. ओ सर्गे तुकाचे, ओ सर्गे तुकाचे, ओ सर्गे तुकाचे, ओ सर्गीत तुकाचे. सर्वेस्पराचे नावे येता ताकाचे. ओ सर्गीत तुकाचे, ओ सर्गीत तुकाचे, ओ सर्गीत तुकाचे, ओ सर्गीत तुकाचे. बापा करस तू पवित्र, तू सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या अपवित्रात्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आम्ही मागता. जावं ती आमकां आमच्या स्मिया जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत. आपल्याच कुशेन कश्ट माराचो संकवेच्या आधी ताने उंडो घेतलो, तुका दिन वासून तो मोडलो, तो आपल्या आशिसांक दिलो आणि म्हणे, हो तुम्ही समेस्त घेयात आणि खायात. ही म्हणजे कूड तुमच्या पसत समर्पणची. तस परी जेवण जातस त्याने काल्च घेतली, तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या आशिसांक दिली आणि म्हळे, तुम्ही समेस घेयात आणि हंतले पियात. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि ससनी कराराचे रगत पातकांच्या बक्षाने मेळच्या तुमच्या पसत आणि समेस मनशा पसत ते वारवतले. हे म्हज्या उगडासाक करात.
Bavarta so gutu pargatu ya. तुझ्या कुर्साने पुनर्जीवन पोळावरी तुवे आमका सोडलाय सुमिया संसाराच्या सोडवून दारा आमची सोडवून घे. बापा जेजूच्या मरणासो आणि पुन्हा जिवंतपणासो मी भक्तीपणे उगडास करता आणि हो जिवीत असो हुंडो आणि सोडवणीची काल तुका समर्पिता तुझे मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केली देखून आमी तुका आदीन वाचता आणि जेजूची कूड आणि रगत तेला आम समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा अख्ख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उगडास कर आणि फ्रांसीस आमच्या बगेवन बापा पीटर पौल आमच्या गवळी बापा आणि सगळे याचकी वर्गां बराबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरो सुदारून मेल्ल्या त्या आमच्या भाव भयणीची काकळूत कर तांकां तुजे इश्टगती मेल्ल्या समेस्तांक तुजे परसळीत मुखामोळ पळोवंक फावो कर. आम समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. अहंकार मर्या देवाची मागीर संगती ती सपती भगेवन सुसे भगेवन धर्मदूता आणि सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सत्साच्या सुखांत आमकां वांटव दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पद्वेदार बाप्पा सर्वंदन आणि वैभव तुका सस्ताच्या सस्ता. आमच्या सडवंदाराची आश्रमान धरून ताने शिकलेले प्रार्थन देवगे बन म्हणूया. आमच्या बापा सगळींच्या तुझे नाव जाऊन तुझे तुझे राज संभाळीन तुझे खुशी स्वर्गात जाता तुझे संसारात जा आमचो दिसपडतो राज असंकाली आणि आमचे सगळ्या बक्षिता आमची पातकां बघोस आणि सर्वेस्परा असोर वायटांतली आमकां निवार दया करून या जिविताचो वस्काय आमकां दी. सर्गींचे बाग आणि आमच्या सोडूनदारा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवशान तेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळटीन सर पातकांतली सुटय आणि सर्व आकांतांतली वाटय. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या दमदुतांक मेळय तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या अपवित्र सभेच्या अभावार्थाचेर दिश्ट घाल आणि तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तू जी येताय आणि राजवट चलयताय ससनाच्या ससनाक सोम्याची शांती सदां काळ तुमचे सुवासो एकामेकाक शांती दियात. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढले आमची काकूळट. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढले आमची काकूळट. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढले आमकां शांती दे आमकां शांती दे. ही देवाची शेळी संसाराचे पाप करता ती. या शेळयेच्या जेवणाक आपण मेळलेली ती सुभागी. सुम्या तू म्हज्या पुत्रांचे म्हाका पावना पूण तुज्या उतरांस म्हाका भलायकी मेळटली. D5
ख्रिस्ताच्या जेवणात भाग आम्ही घेऊया सक्रामेता भोजनात त्याच्या भाग आम्ही घेऊया सक्रामेता undo kavyavain sevya Krista kudraga sevya tacha jivanan bhagevya tachete ami eksavya undo kavyavain sevya Krista kudraga sevya tacha jivanan bhagevya tachete ami eksavya Kristaच्या कष्टं भाग आम्ही घेऊया सक्रामेंतान ताच्या जीवन पोनन भाग आम्ही घेऊया सक्रामेंतान प्रार्थूया. सर पदवेदार देवा आमच्या मोगाळ बापा, आम्ही घेतला त्या संस्कारावर बी आमची काळजादा दुष्काळीन बरो आणि आमचे ख्रिस्ती जिवीत घट आणि फळादीक जावं. आमचे कांजवान कशे जीवन जेजूक घेवन जेजू सारखे आम्ही जावंक फावो अशे असले रूपांतर या बलिदानाचो फळ जावं दी म्हूण मागता. क्रिस्त आमच्या सोम्या वरबी सर्वेस्प तुमचे सवे आसो, तुमचे सवे आसो आणि सर पदवेदा देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालू. आमेन. ओसोनेयात क्रिस्तच्या शांतीन तुमकां धाडटा. देवाचे वडकार. शांती दिल दाता या संसारान म्हाका संदेश तुजो प्रसार करपाक दी म्हाका. शांती दिल दाता या संसारान म्हाका संदेश तुजो प्रसार करपाक दी म्हाका. धन दिव्यांचे केदीस पाते नासता तुझे सौम्या आम्ही पातेता. कस्त दोन्ही कितेच लेखी नसता दैवी कुदर तुझे गाजयता. शांती दिवन धाडतात ह्या संसारान म्हाका संदेश तुजो प्रसार करपाक दी म्हाका. सकाळीची पेटवणी एजिस्च्या दिवी काळजा आयचे सर म्हजी मागणी कमा आणि कष्ट आमच्या पातकांच्या परीपणापासून आणि अल्तरेच्या बपवे सक्रामेंतान तुवें तुकाच कळना नासतना भेटोवच्या समय सेरेपासून भगवंत आमकां मरियेच्या कथावीन काळजा मारिपाक हांव तुका भेटयता. प्रत्येक जावं मागण्याच्या आपोसल्याचे हृदयापासून आणि पाप सेवान ह्या म्हयन्यांत दाखोवन दिले हृदयापासून हे सर हांव तुका भेटयता. सर तुजे पासून एजिस्च्या पवित्र काळजा एजिस्च्या काळजा तुझे राज आयच्या म्हज्या मागण्यात आणि बऱ्या करण्यात म्हणची सर शिक्षा माफी जोडूंक हांव खुशी वाडटा.
सम्या जेसू तुझ्या भोवदेवी काळजीचे साईन राकमच्या भोवगेन पाप सेवा सात तुका उजवाड गटाय मुसावून मुझे देवा मुझे सेवा हांव तुझ्या पांयां पडटा हांव तुका अर्गां दिता आनी तुसकने नमस्कार करता और तुजो उपकार म्हणटा कित्याक तुवें म्हाका रचलें म्हूण निस्क्रिस्तांव केलें म्हूण आज पर्या सांबाळ्ळें म्हूण जशे बरे रात दिले तसे बरो दीस ती सेवा म्हजो आत्मो म्हजी कूड तुझ्या हातान येता म्हजी चिन्नां म्हजे सब म्हज्या आयच्या दिसाचे कश्टांनी कोरणी हांव तुका समर्पिता तुझ्या व्हडा मनाक म्हज्या पातकांच्या परिपणाक म्हज्या आजीसू तुझ्या कुर्साच्या कश्टांच्या आनी मरणाच्या आपणा पासून मोक्ष म्हणजे सुमेस पातकां म्हज्या पातकांची काकूळ कर देव पवित्र आत्म्या दी सेवा तुझी कृपा आयच्या पातकां दाखवणार संच्या तुझे उपदेश सांभाळून म्हजे कायदे पाळून म्हज्या पातकांची काकूळ कर म्हाका पत्त्याक मोक्षी भावार्थाचे विधान सर्वेस्परा देवा तू एक क्रिस्तीव अनेक देवाते एक बाप पूत आणि पवित्र आत्मा म्हूण हांव दिसत म्हणटा तुजो दैवी पूत मनीस जालो आनी आमच्या पातका खातीर मेलो आनी जिवांची आनी मेल्यांची मनसुबे करून घेतलो म्हूण हांव सत म्हणटा ही सता आनी कतोली पयस भास शिकयता ती सता हांव सत म्हणटा आनी उसारता कित्याक तू सस्नेक सत आनी जनवान आनी तुवें ते उगडापी केल्याय तू फटयनाय वा फुडानाय या भावार्थान जिवंक आनी मरूंक हांव खुशी व्हरता आमेन बरवशाचे विधान सर्वेस्परा देवा तुजे कृपेन सर म्हज्या पातकांचे पक्षांनी आनी जिणे उपरांत सुस्तीक सुख करतली म्हूण हांव बरसता कित्याक तू सर्पददार विश्वासी दाड आनी कपडदार आनी तुवें ते बसयल्या ह्या बरवशान जिवंक आनी मरूंक हांव खुशी व्हरता आमेन मोगाचे विधान सर्वेस्परा देवा सर्व सुप्रासर हांव तुजो मोग करता आनी तुज्या पासून म्हज्या पाल्यासो हांव मोग करता कित्याक तूं व्हरतो अपरिमीत आनी सर बरो आनी सर मोग तुका फोव ह्या मोगान जिवंक आनी मरूंक हांव खुशी व्हरता आमेन दुखेचे विधान म्हज्या देवा सगळ्या म्हज्या काळजान सर म्हज्या पातकांची हांव दूख धरता आनी ती कंटाळटा कित्याक तांचे वरवीं तुजे नितीची शिक्षा म्हाका फोव जाली पूण चड करून तुका बरया आनी सर्व सुप्रासर हो फोव जाल्ल्या देवाक हांवें अपमान केलो देखून तुजे कृपेच्या आदारान आनी म्हाका पता करिना म्हूण आनी पतकांची सुमेर शिकयतली म्हूण करता आमेन सम्याच्या बुडव्यान मरी एक बरी खबर हाडली आनी पवित्र आत्म्या रितीर गर्भेश जाली नमान मरी कृपा मेळले समी तुजे संगता स्टी आमी ते तू सदैव आनी सदैव फळची कशीचे जेसू बगेन बरे देवाची आमो प्या खातीर उन्नती करात आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन आपले सम्याचे साकर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे ते जाव नमान मरी कृपा मेळले समी तुजे संगता स्टी आमी ते तू सदैव आनी सदैव फळची कशीचे जेसू बगेन बरे देवाची आमो प्या खातीर उन्नती करात आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन आनी देवाचो पूत मनीस जालो आनी आमच्या मध्ये जियेलो नमान मरी कृपा मेळले समी तुजे संगता स्टी आमी ते तू सदैव आनी सदैव फळची कशीचे जेसू बगेन बरे देवाची आमो प्या खातीर उन्नती करात आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन भगवंती देवाचे मे आमा पसत विनंती कर क्रिस्तीच्या बसवण्याक आमी पोवचोवच्या खातीर माग्या येसम्या बुडव्यान बरी खबर दिल्यावर बी तुझ्या पुता क्रिस्तान मनुष्य पंगीतले आमी जण जाल्या त्या कष्टाने कुरसळवी जेवणपणाच्या आनंदान पळशी जी कृपा आमच्या दसकणी वतून मागता त्यास ख्रिस्त आमच्या आसम्या बरी पावता आमेन महिमा पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या स्वादित स्वाद आणि सदा सर्वदा आमेन महिमा पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या स्वादित स्वाद आणि सदा सर्वदा आमेन महिमा पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या स्वादित स्वाद आणि सदा सर्वदा आमेन देवा गेल्या पुढे आमच्या रत्म्या सगळ्यांचे जन्म करतलाय तुझे तपेन म्हणजे मोठच वाडाय पकडाकानी समाडसलय आमेन जिबले वाचे मागणे सर्गींच्या बापा तुझ्या पुता जेजू ख्रिस्त आमच्या भावाते तुवें आमकां दिलेलो पावट आनी पवित्र आत्म्याद्वारे आमच्या काळजान जळयलेलो सेवेचो दिवो तुझ्या सर्गींच्या राजाच्या येण्याक आमच्या भाग्यात परत जागृत करूं तुझी कृपा आमकां दखनासतना स्वार्थाचे पोषण करतले जावं रूपांतर करूं एक नवो सर्ग आनी एक नवी पृथ्वी असं संचार कमीत बरोवशान मनुष्य कुळाने सगळे सृष्टीते ते रूपांतर हाडूं वेदना वाईटाची सकल पुर्ती नासतली तुझी महिमा सस्नाक पसरतली जुबलेवाची कृपा बरोवरची यात्रिका जावन आमच्या ते सर्गींच्या दिव्या दिवशी अत्र एक नवो करूं
तीच कृपा सगळे पृथ्वी आमच्या सुगंधर असो आनंद आणि समाधान पसारो सस्नाक आशीर्वाद सल्ले आमच्या देवा तुका सदाकाळ महिमा आणि होगलाभ जावं मोगल पुत्रा सोवे आमकां मोरये आशीर्वाद देव आमकां मगेन कृष्णाची करुणी निवड आमच्या देवा आमच्या वसमनातले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे.